चहल भाई, आप मन के कुछ इंटरव्यू लेना चाहत हन, त आप मन ला कोई एतराज तो नहीं है? देख भाई, मोला कोई प्रॉब्लम नहीं है, कोई एतराज नहीं है। हाँ, लेकिन बकवा झन यार। त चहल भाई, आप मन जब क्रिकेट खेले जाथव, त आप मन का खा के जाथव अउ कोन बनाथे? देख भाई, जब मैं जाथव क्रिकेट खेले, रात के बोरे बासी अउ चटनी खा के जाथव भाई। त यार, अब दाई तो डोकरी हो गए हे, त साग उग तो नहीं सके रांधे ला, त चटनी म काम चलाथन भाई, कैसे करबो? अभी मजा आएगा ना भिड़ू। तैं काबर दांत निपोरत हस? चल ये बता, रस के प्रकार के होथे? अन्य प्रकार के। उदाहरण दे के बता। जैसे कि नींबू के रस, संतरा के रस, कुसियार के, कलमी आमा के रस, अंगूर के, संतरा के रस, भिन्न भिन्न प्रकार के हे सर। पताल के फतका, तोर बाबू फतका। ओए, काम करे करे म कन्हा कन्हा पिरा गे रे, एको नींद सूझ जाथा। ओए मुन्ना, चाय लेके आ, दूध वाला। भैया, ए दे आगे चाय। अले, ओए देखा तो। अरे, का होगे भैया? हाँ? ओए मुन्ना, मोर मुंह म मुहा होगे हे का रे? बिकट भरभरात हे। अउ खाबे गुटखा ला? ओए कोना बे? फइका ल टोर दूं का बे? ओए कर्नल, चिंता मत कर। फइका ल नइ टोरन, तुही ल टोरबो। आहा। ओए सारा, छेरी के दूध पिए होबे त सारा छू के बता रे। भीमा। काय गा? बिक्कट दिन होगे यार मछरी खाए, त खाए के शौक लगत हे, लेकिन कति जाहूं पकड़े समझ नइ आत हे। कोहरा म जान गा। अरे जायब तो चल दूहूं, लेकिन गिनेट ला तो मुसवा कतर दे हे। ओ डोकरा मन के लेग जाना। काकर घर गिनेट हे बे? बताओ न बे। हमर घर हावे मालिक। नहीं मालिक, हमर घर हे। इकर चिरा गे मालिक। तुमरे चिरा हे बे। हमर अच्छा हे, हमर अच्छा हे। दोनों कोई के जाली लेके आ रे। मजा आया।